मौका रूप देखाय तेरे लुचती कौनते जाई कर लुचबस हाँ अलग देखायो मरला गस्तर नारला बोलते तोर रूप देख तेरे लिए मैं तोर बूटी टेंगे हाइला कहीं मोरा तैयार तो मर रही मोटे दुई खपायला मर रही हाँ देखायो बे कर जाई कर लुचबिस लटाई लुचिरले कजबी बुढ़ाई लुचले कजबी मरबटा मरबे एक तो कह जी हाँ ये सा मरबे अरे मरी गलु हाँ ये माइची कर दे मारबी तमुई ये तो समान सी रे कदली गच बेडला আছে नहीं के तुई से कदली गच मर बसबे कि रे से कदली गच चरमिस्ता डुलसे लाच फाई बसबे तुई हाँ मरबा मनर माइची तेतली गच ना लाम गच जाइतोस लाज फाइलस कि नहीं हाँ मनुष्य के मारलुस डांडर लोग 4 लोग देखला चत कि नहीं 6 लोग तो बाटके गाटके कहे बोलते माइजे लाज फाई करी उचके खाइला আছে काई ना तला मर बचुस से देखला लोग के तक पर लाच देलु बोलते काके ना कतनी ना मरनी आओ आओ गरजू खाई सुंदर पांडा का पांडे के पर जेबु सिना मरबा कमर कर नहीं आओ गरजू आ रे आओ नय रे আমার সাথে কুচি কাপড় সঙ্গেতে তো ছোট ছোট সঙ্গে আছে নয় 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 এটা কোনাল টকি এ টকি ফোনলে কথা বেটা ধরা পড়ি গলা সেটার পাই উচকিয়ে খাইলা আছে হ্যাঁ জনালে হো বঞ্চাইবার আছে মোর দরম রেসি এ টকি কাই না দলা মোর বচি বাবু তুমি কি এ বাবু মতে ছাড়ি দিও মু মরিবার কথা বাবু बाबू मुझे छाड़ दिया बाबू मुमारी लगो जाए बाबू मुझे छाड़ दिया मुमारी लगो जाए मोटी क्या बहुत बुरा नजर देखने चपाई मारना था मोटी क्या बहुत बुरा आज तो मार कर दोस्तों मोटी क्या बहुत बुरा नाइले मोरडी किया बहुत सबड़े नस्ती जरी बेटू नाइले काय करबुती सिटी केटलिस की हां केटली नहीं तो के यार गुला पूर्ति खोजी बोलते रली हुई कायला मोरडी क्या टकरान क्या नाइले ओवर केंता आला बुढ़िया हेला आटके गाली साइड तेरलुस गाटके गाली साइड तेरलुस मोरडी क्या ओतर केंता आला बुढ़िया हेला मोरडी क्या टकरान क्या नाइले एटा के कौन है এই ওর দেখি দেখ काके बलबिया এ দিওর দেখ ओ स्टोकी बोले बच्चे सब मारन तक न जानी रे তুই না জানোস तोर सन मनी रान न जान तके সতে না জানোস কি सोते न जाने তুই না জানিস আলে তোর লুঙ্গি কাইটা গলা দেখি দেখ দরলা আছে তোর লুঙ্গি কোন দিকে গলা काइटा তো তলে ওল দেখি দেখ सिंगान नकी बाल का बल तोर जीवन भचली मुई लुंगी चिकबिस्ती मर माझी रुड़ा सुनाइबिस इति जाय गोटला सब सत्यता मोर माझी कई देस नले त देख नक डंडा बैंड एते मारबी कबे না জানি বলবো এই মাইতির কাছে আমি মারি কেতে লুস নি কি একা আনবা পাই বলি করি আরে না হিমা এথে তোমার স্বামীর কিছু বি দছে নাই মা মোরা করেবে মোরডি কাই নইলে तो काय मुनुस ना मिलला की मोर मुनुस मिलला के मोरडी के टकरान काय न मुनुस ना मिलला की उल्टा बुझबा तो जकड़ी हां ए बेटा तो थोड़ा आइले नले थोड़ा देख केड़ा बडर भांदेला আছে ओय काय बांधला ते या टकी सेसी पाछी एतरला মই যদি তো সমান টাইম তি নাইটি डायरेक्ट ऊपर जाई रहलु कंदा काय तेरता मड पटना मरता मुई हेली बोलते बचैली अछि इ कदली गचे ना एला काय ए दादा कर दिला रे हमर कदली गचे एकरा लागी जागा के आरी मो सते गोची मा एथे तो बस सबरे किछि भी भूल नाही ना एला काय ये कायटा जाने तो कायटा असुविधा एला टोके मोर कायला तस्ती काय असुविधा कोन नेले मा मो गोटे परिस्थिति रे पड़ी जाई छी मा काय परिस्थिति लो पड़लु तो की यार को मु जणे के भले बाउथिली मा मरे गालु आजिकाली मार्केट तन गले तो सकडल डाउन तने अच्छे भल पाइबाटा रेट तने अच्छे
সেটার পাইয়া টকি সে ভিতরে উঠেরলা রে ভকে ওই হ্যাঁ। দিছি একা তার বাচ্চা কায়ালা সিঙ্গান নাকি বরিছে মতে ফলবাই হ্যাঁ হাতুরি সংকা মথারি সিন্দুরে দেই হ্যাঁ সমুদ্র পাই তাকে ঘরে নেই গেলা বাবু হ্যাঁ নেলা তো বড়িয়া হেলা কাই সুন্দর রাজগাদি লগ বসি রে তুই কাই না দিলাম না জীবন को मरे खेल चुस्ती আরে নাই বাবু ସିର ମୋର ମା ମତେ ଗରିବ ଝିଅ ବୋଲି ମତେ ବହୁରୀ ଉପରେ ଗ୍ରହଣ ନ କରି ମତେ ତାଙ୍କ ଘରରୁ ମାରି ମାରି ବାହାର କରିଦେଲା ବାବୁ बोले तोर सतरी ହଁ ବାବୁ तोर निजर सतरी ହଁ ବାବୁ मरी गलु रे बापा काय ହେଲା सोनिया सुनलिस क्यों सा ହଁ ये टोकी गट पिला को विवाह टिके गिर गोरे नेला बोल से पिला ହଁ ताकर गोरे नेला उतर ताकर गोरे पद्दू तू तार सतरी काहे वाला बने के काय बोलला তুই গরিব করে টকি আই তোমার ঘরে ধন নাই কি সম্পত্তি নেই গাড়ি নেই ঘোড়া নাই বলতে লাত বিদ্যা মার করে নিষ্কাই দিলা আপনাকে আকে লাত বিদা মারি করে নিস্কাই দেলা আছে তার নিজের ছত্রি তার নিজের সতরি হ্যাঁ সেটার লাগি একেবারে কেনে জিবি বললা পরে লাবে কদলি গোচাছি উচকি এতের লাবে সেটা ছত্রি কি রে ওই রে সেটা ছত্রি কি সতরি হলে কাইটা তো হ্যাঁ ছত্রি নয় সেটা কালিয়া কুত্রি নাই সৎকাদা কালিয়া গুতরি আকি দিছি দেখনি। মোর টিকাই নল দেখনি সেই মিছা করে মাইছি গায় মাইছি দুর্ঘটনা